क्षेत्र के ग्राम सराईपाली म मंगल भवन के भूमि पूजन के अवसर म 13 सरपंच, 21 उप सरपंच, पंच अउ लोगन मन कांग्रेस के दामन थामिन। सराईपाली के लोगन मन के द्वारा विधायक अउ अतिथि मन के बाजा गाजा के संग लड्डू ले तउल के भव्य स्वागत करे गइस। फेर भूमि पूजन के बाद सरपंच समेत अन्य मन ल गमछा भेंट करके विधायक उत्तरी जांगड़े अउ संगठन के नेता मन द्वारा कांग्रेस प्रवेश कराए के घोषणा करे गइस। और आज लोगों का भाजपा के प्रति मोह भंग हो गया है। भाजपा जिस प्रकार से किसानों के खिलाफ में जा रही है, किसानों के लिए अहित करने को आतुर है, और कांग्रेस सरकार जिस प्रकार से किसानों के हित में जो काम कर रही है, उससे प्रभावित होकर लोग सभी ने कांग्रेस प्रवेश किया है। आज के इस कार्यक्रम में इस क्षेत्र के 13 सरपंच, तीन उप सरपंच और पंच मिला करके 35 कार्यकर्ताओं ने आज जो है कांग्रेस के रीति नीति में विश्वास करते हुए, उत्तरी जांगड़े जी के नेतृत्व पर विश्वास करते हुए कांग्रेस प्रवेश किया है। सब में हमारे सम्मानीय विधायक श्रीमती उत्तरी गणपत जांगड़े जी का मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। उन्होंने हमें अपने शरण में लिया और इस क्षेत्र में उन्नति और काम को देखते हुए हमने उनके शरण में गए हम और किसानों के ये 2500 रुपये कुंटल धान खरीदी की उपलब्धि आज अपने आप में एक मिसाल है। बरमकेला जनपद पंचायत के 13 सरपंच और 21 उप सरपंच, पंच मन कांग्रेस के दामन थाम लीन। कांग्रेस के साथ जाए के कारण अपन आप ला सुरक्षित करना या फिर विकास के उम्मीद देखना, कारण चाहे दोनों भी हो या अन्य कोई कारण हो, लेकिन एला विधायक के कामयाबी के रूप में, एक संगठन के कामयाबी के रूप में जरूर देखे जात हे। आने वाला समय में एकर का परिणाम आही, ये देखे वाला बात होही। न्यूज़ 36 बर मोहन नायक।